जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो फिर से आप मन ला मोर यूट्यूब चैनल में स्वागत है। तो आप मन बने रहो मोर यूट्यूब चैनल में अउ पूरा एंड तक वीडियो देखो। अउ आज के पहला पड़ाव हरे, तो आज जो मैच खेले जाही रायपुर चैलेंजर्स वर्सेस मयंक इलेवन कुंबली। तो आप मन बने रहो मोर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि हमर स्टेज ला कैसे सजाए हवय, पूरा लाइट वाइट लगे हुए हे, पूरा सेटअप तैयार हो चुके हे। तो संगवारी हो, ये देखत हो आप मन ह, यहाँ पैड और आर्गन वार्गन के सेटिंग चालू हे और पूरा अभी वीडियो आप मन ला पूरा एंड तक देखना है और पूरा देख सकत हो कि अभी पूरा स्टेज खाली हवय और कुछ ही क्षण में हमर पूरा जो दर्शक मन हे वो आने वाला हे और कुछ कुछ दर्शक मन के आना जाना चालू हो गए हे। तो संगवारी हो, बने रहो मोर यूट्यूब चैनल में। मैं हो गया असर, ये क्या हुआ असर, कहाँ ये मैं खो गया। आप मन देख सकत हो संगवारी हो, अंपायर जी मन अभी खड़े हवय अउ साथ में हमर खिलाड़ी भाई मन भी हवय, जे मन यहाँ तक बहुत बहुत मेहनत करके आए हे संगवारी हो। तो आप मन समझ सकत हो संगवारी हो, फाइनल मैच में यहाँ तक आना बहुत ही बड़ी बात है। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, टॉस कराए बर मुख्य अतिथि मन पहुँच गए हे अउ यहाँ सब खिलाड़ी मन के परिचय लेवत हवय हमर मुख्य अतिथि ह। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, अंपायर जी से घलो गोठ बात करत हवय, उनकर से भी मुलाकात करत हे। तो आओ चलथन संगवारी हो टॉस के तरफ, और ये टॉस हो चुके हे संगवारी हो। तो टॉस जीत चुके हे कुंबली इलेवन। आप मन देख सकत हो संगवारी हो, दर्शक मन के अतेक भीड़ हे, 15-20 हजार के संख्या में दर्शक मन आए हवय अउ एंजॉय करत हवय। संगवारी हो, टॉस जीते के बाद कुंबली इलेवन हा बॉलिंग करे के निर्णय ले हवय। आप मन देख सकत हो संगवारी हो, रायपुर चैलेंजर के खिलाड़ी मन हा यहाँ बैटिंग के लिए उतर गए हे। पहला बॉल में ही पहला विकेट गिर गए हे। संगवारी हो, दूसरा बॉल में भी दूसरा सफलता हाथ लगते हुए टीम कुंबली को। आप मन देख सकत हो संगवारी हो, दर्शक मन अतेक खुश हवय। अउ तीसरा बॉल में 4 रन मार चुके हे संगवारी हो, खाता खोल चुके हे टीम रायपुर चैलेंजर्स के। चौथा बॉल सीधा स्टेडियम के बाहर 6 रन के लिए। आप मन देख सकत हो संगवारी हो, कहाँ कहाँ बैठ के दर्शक मन ह मैच के आनंद उठात हे। त संगवारी हो, टीम रायपुर चैलेंजर मैच जीत चुके हे। त संगवारी हो, पब्लिक अतना खुशी हे, देखो स्टंप मन ला उखाड़ के कतना यहाँ डीजे में एंजॉय करत हे। और ये हमर भाई विकास आगे हे अउ ओकर खुशी देखो। अउ हमर करण भैया डायरेक्टर साहब भी बिकट नाचत हे कैमरा लेके। ठीक है। मैं कैसे करत हूँ संगवारी हो, देखो आप मन ह। ओहो, मोर खुशी तो एक तरफा हवय। आप मन देख सकत हो संगवारी हो, कप्तान रायपुर चैलेंजर के कतेक खुशी हे। संगवारी हो, त मैं पूरा वीडियो ला नहीं डाल पाऊँ, काबर कि वीडियो बहुत लंबा हो जाथे। तो आप मन बस मया दुलार बनाए रखो अउ ऐसने ही सपोर्ट करते रहो। जय जोहार। त संगवारी हो, मैच के जीते के खुशी में अउ बर्थडे के खुशी में आज केक ला काटत हे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, अतेक बड़ ट्रॉफी अउ साथ में 1,11,000 के इनाम जीत चुके हे। त संगवारी हो, वीडियो यहीं तक के हवय, अउ आप मन इसने ही मया दुलार बनाए रखो, अउ मोर ये चैनल ला सब्सक्राइब करके जरूर रखो, अउ नवा नवा वीडियो देखत रहो। जय जोहार।